अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा देले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार आ रहे हैं। अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के जौन गाना रखा लाल घंगरी फाइनली ओकर टीजर रिलीज कर दियल बा। अरे बोले लाल घंगरी गाना के टीजर रिलीज कर दियल बा सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पे। अरे बोले टीजर रिलीज कर दियल बतावल तो लोग बताओ तनी कि टीजर कैसन बा। अरे बोले टीजर कैसन बा और गाना कब तक रिलीज होता। अरे कौ तारीख तक गाना रिलीज होता और टीजर कैसन बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ई वाला वीडियो में तो लोग ई वाला वीडियो को शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अब तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ लाल घंगरी गाना लिखले के बाद तो गाना के लिखले बड़न श्याम यादव। अरे हाँ श्याम जी यादव गाना के लिखले बड़न। बाकी तो लोग ये वाला गाने में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे बोले लाल घंगरी गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी बता दी कि ये वाला जो गाना बताओ बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होके वाला बा। अरे बोले खेसारी लाल यादव के वाला गाना बहुत ही बेस्ट होके वाला बा बहुत ही मस्त होके वाला बा जो तो लोग सुने में बहुत ही मजा आई। और गाने का टीजर रिलीज हो गल बा सुर म्यूजिक यूट्यूब चैनल पे। और टीजर देखला के बाद लागत कि बहुत ही खतरनाक गाना होके बा। अरे बोले टीजर देखला के बाद लागत कि बहुत ही खतरनाक गाना होके बा। बाकी तो लोग बोला गाने में पूरा फुल लाइटिंग देखे के मिली। अरे बोले गाना के वीडियो में पूरा फुल लाइटिंग देखे के मिली और बहुत ही मस्त गाना के वीडियो शूट करल गल बा जो तो लोग पूरा मजा जाई देखला के बाद। और ये बोला जौन गाना बा अग्नि परीक्षा फिल्म के गाना होखे वाला बा। बाकी गाना गइले बाड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे दोनों आदमी मिल के गाना गइले बा। बाकी गाना बहुत ही खतरनाक महा खतरनाक गाना होखे वाला बा जो सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज होखे वाला बा। बाकी तो लोग बता दी कि वीडियो फॉर्मेट में के देखे के मिले तो वीडियो फॉर्मेट में तो लोग खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी। अरे बोलो खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी तो लोग वीडियो में देखे के मिले अलग। भाई गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही जबरदस्त खतरनाक महा खतरनाक गाना होके वाला बा तो लोग वाला गाना के मिस मत करिए लेकिन। बाकी तो लोग बता दी कि ये वाला जौन गाना बताओ कौ तारीख के रिलीज कर ले। अरे बोलो तो 3 तारीख है। अरे बोले यही 3 अक्टूबर के गाना के रिलीज करल जाई सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पे तो लोग गाना के सुने लगे। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होके वाला बा और वीडियो क्वालिटी भी पूरा जबरदस्त होके वाला बा पूरा खतरनाक महा खतरनाक वीडियो भी शूट करल गल बा जो तो लोग पूरा फुल लाइटिंग के साथ वीडियो में देखे के मिली। पूरा वीडियो के बैकग्राउंड में भी बहुत ही बेस्ट बेस्ट डांसर डांस करते हुए तो लोग नजर ये लगी और बहुत ही खतरनाक तरीके से वीडियो शूट कर गल बा तो लोग गाना के मिस मत कर लगे। सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पे तो लोग देखे लगे 3 तारीख के। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खाते बहुत बहुत धन्यवाद। तो लोग खेसारी लाल यादव को फैन बढ़ेंगे तो अच्छा से कमेंट जरूर कर लेंगे। थैंक यू सो मच फुल।